सिंध मां खंबे गुम कयल पंजाह खां वधीक सियासी ऐं क़ौमी कारकुननि जी बाज़ियाबीअ लाइ कराची में वारसनि तोड़ी सियासी समाजी धुरनि जो धरणो जारी आहे सिंध मां खंबे गुमकयलु पंजाह खां वधीक लेखक अदीब पबिल शर उस्ताद ऐं क़ौमी कारकुननि जी आज़ादीअ लाइ वॉइस फॉर मिसिंग पर्सन्स ऑफ सिंध जे प्लेटफॉर्म तां कराची प्रेस क्लब आॾो खंबे गुमकियलनि जे वारसनि तोड़े सियासी समाजी अॻवाननि इहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो होयो उन मौक़े ते दे धहिरणे खे ख़िताबु कंदे पायलर अॻुवान करामत अली असद ऐं शरी नसद समाजी अॻवान नगमा इक़्तदार चयो त रियासत इंसानी हक़नि जी पाइमाली करे आलमी तोड़ी इंसानी हक़नि जी भञकड़ी करे रही आहे इख़लाक़ी राय रखणु या पंहिंजा क़ौमी हक़ घुरण ते क़ौमी कारकुननि खे खंभे गुमु कयो वञे थो हुननि चयो त सिंध ऐं बलोचिस्तान में इंसानी हक़नि जूं भञकड़ियूं वधी वण थी वियूं आहिनि जेकर हुननि खे न रोकियो वियो त नफ़रतूं वधंदियूं उन मौक़े ते खंबे गुम कयलु उस्तादु हिदायत्ला जी नियाणी ससी लोहार पुटु सारंग लोहार खंबे गुम कयलु खाद मारिज जी नियाणी नील मारिजो ऐं ॿियनि खंबियलनि जे वारसनि चयो त असांजा पीर केतिरनि ई महीननि खां गुमु आहिनि असां अदालत जो बि दरु खड़िकायो पर असांखे का बि मोट न मिली सघी आहे